कृष्ण खेल करे ला आथे, रानी इंद्रमती ला ना अपने साहब के रूप बना लेथे गा, अउ साहब के रूप बना करके किथे, रानी इंद्रमती, मोला चीन वो, मैं सतगुरु करुणामय स्वामी आंव किथे। यही बात ला सतगुरु करुणामय स्वामी बताथे कि मोरे असन बन के आही, मोरे असन शरीर बना के आही, मोरे असन रूप बना के आही, मोरे असन माला पहिरे रही, मोरे असन टोपी पहिरे रही। अउ तोला आके छलही, ते ओकर छल में मत आबे। मत आबे। रानी इंद्रमती ला गा फट ले सतगुरु करुणामय स्वामी के साहेब के बताए हुए वचन याद आ जाथे। अरे, आज जइसने कि साहब वइसने आज स्वरूप बना करके आए हे। जान डरिस, किथे कि तैं मोर साहेब नोहस, मोर साहेब ला बताए के जरूरत नहीं, वो तो अंतर्यामी हे। अरे तन की जाने, मन की जाने, अउ जाने चित की चोरी। उस साहिब से क्या छुपा है, जिसके हाथ में डोरी। ओकर ले का छुपाए हे गा, वो सब ला जान डरथे। अब वो तो मोर मिल के गे, अउ तैं किथस मैं साहेब हंव, मैं करुणामय स्वामी हंव। रानी फट से जवाब दे देथे, तैं मोर साहेब नोहस, तैं तो काल निरंजन हस। इतना बात ला जब काल निरंजन यमराज सुनथे, एड़ी के घुसरा के तरवा चढ़ जाथे। अउ रानी इंद्रमती ला झपाट के के नीचे लगा। रानी इंद्रमती हे तेन हा जमीन में गिर जाथे।